सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक के मुख्यमंत्री कौन, सबके निगाह टिकल हे, बाकी आज हो सका है फैसला। सीतारमैया बन सका हथन कर्नाटक के अगला मुख्यमंत्री। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि अंचल कार्यालय में गड़बड़ी के कैल जाए सख्ती से जांच। बिहार के कैकन जिला में कल चलल आंधी बिंडोवा, 7 आदमी के है मौत के खबर। बिहार में बीपीएससी से शिक्षक बहाली लेल आवेदन ई हफ्ता लेल जा सका है। तेज प्रताप के बाद अब लालू यादव भी कहलका कि बागेश्वर बाबा कौन है। पूर्व प्रधानमंत्री बीपी सिंह के पोती ससुराल में लगौलन दहेज उत्पीड़न के आरोप। खनन माफिया परिवहन विभाग के सिसवन ताजपुर मुख्यमार्ग पर कठिया बाबा भीर कैलन हमला। पूर्वी मेदिनीपुर पटाखा फैक्ट्री में आग लगे से 5 आदमी के है मौत के खबर। म्यांमार में तबाही मचौला के बाद कमजोर पड़ गए चक्रवात मोचा। पाकिस्तान में इमरान के रिहाई के विरुद्ध सुप्रीम कोर्ट परिसर में सत्तारूढ़ दल के लोग कैलन प्रदर्शन। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलका कि उनकरा 10 बच्छर जेहल में रखे के रचल जा रहा है साजिश। एफआरआई वैज्ञानिक सभे कहलका कि बोध गया के बोधि वृक्ष के सेहत एकदम से निमन है। 12 चट्टी से 454 किलो डोडा पुलिस कैलक बरामद। मानपुर में मनावल गए पूर्व सांसद ईश्वर चौधरी के पुण्यतिथि। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में गुजरात टाइटंस सनराइजर हैदराबाद के 34 रन से हरा दिलक। शुभमन गिल ठोकलन शतक। हरमनप्रीत के भेटायल भारतीय हॉकी टीम के कमान। बार्सिलोना 5 बच्छर बाद फिर से बनल लीगा चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, 17 और 18 तारीख के आसमान में छा सका है बदरी, बरस सका है पानी, गर्मी से भेटा है निजात। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।